जय छत्तीसगढ़ संगवारी हो, डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो मैं ह नया साल के अवसर में गाजर के हलवा बनात हो, ताकि हमन आने वाला साल ह मिठास से भरे रहे। तो चलो, आज मैं ह एकदम आसान से तरीका म, जैसे मैं ह बनात आत हो हमेशा से, और हमर घर में वैसे जैसे बनथे, उसी तरीका म आप मन ला बना के दिखात हो। तो एकर मैं ह गाजर ला धो के रख लिए रहो, तेला मैं ह काट के लेत हो। अब एकर मैं ह अब एला छील लूहूँ। गाजर में बहुत से पोषक तत्व पाए जाथे, बहुत से ऐसे पोषक तत्व पाए जाथे, जो हमर सेहत के लिए बहुत ही लाभदायक हे। तो गाजर से हमन बहुत से अनेकों रेसिपी बना सकथन संगवारी हो। तो आप मन ह सब्जी वगैरह भी बनाथे, जो सेहत के लिए बहुत ही अच्छा होथे। तो आज हमन ह गाजर के हलवा बनात हन। तो चलो, एकर मैं ह एला कीस लूहूँ अब। मोला तो गाजर के हलवा बहुत ही ज़्यादा पसंद हे। आप मन ला पसंद हे कि नहीं, कमेंट करके ज़रूर बताहू। तो एकर मैं ह सबो गाजर ला बारी-बारी से कीस लूहूँ। आप मन कर जैसने कीसनी होही ना, आप मन ओखर से कीस सकथो। त मैं ह एकर सबो गाजर ला कीस के तैयार कर लूहूँ। तो एकर मैं ह सबो गाजर ला कीस के तैयार कर लिहूँ, जे अतना कन निकलिस हे। कढ़ाई रख ली हूँ गैस में। मैं 3 चम्मच के आसपास ना घी डाल देत हूँ। आप मन कर घी नहीं होही तो डालडा होही या तेल के भी उपयोग कर सकथो। अउ एकर मैं कुछ ड्राई फ्रूट ला डाल के एमे फ्राई कर लूहूँ घी में। एकर से ना स्वाद ह बहुत ही अच्छा आथे हलवा में। तो एकर मैं फ्राई करके निकाल ले हूँ। अब इही में मैं ह गाजर ला डाल दूहूँ। अब एला खो दूहूँ मैं बढ़िया से। देखो, एला बढ़िया से मैं ह ना 5 मिनट तक पके बर दूहूँ। ढक ढक के मस्त पकाना हे, जेकर से हमर गाजर ह जल्दी से पक जाही और सॉफ्ट भी हो जाही। ये देखो, ढक ढक के मैं एला पका लूँ। ये दे, फिर खो देत हूँ। इसने करके ना हमला पका लेना हे बढ़िया से। इस तरीके से बनाथो त मोला तो ज़्यादा समय नहीं लगे संगवारी हो। बहुत मन ह तो कुकर में भी बनाथे, पर मैं ह अभी तक कुकर में ट्राई नहीं करे हूँ। एकर मैं ह शक्कर ला भी डाल देत हूँ। शक्कर ला डाले के बाद मैं ह ढक दूहूँ। ये देखो, शक्कर ला डालबे ना संगवारी हो, त एमे ना पानी अइसने छोड़े लगथे। अउ ये ह खुद अपने सॉफ्ट हो जाथे मस्त बढ़िया से। देखत हो आप मन ह, मस्त सॉफ्ट हो गे हे। त मैं ह चम्मच चला लेत हूँ बढ़िया से। अउ एला फिर से ढक ढक के हमला पका लेना हे 5 मिनट। एकर मैं ह इलायची पाउडर डाल देत हूँ। इलायची ला ना मैं भूंज के पीस लिए हूँ। आप मन कर इलायची पाउडर होही डाल लूहू, नहीं होही त पीस के भी डाल सकथो। त देखो, बढ़िया तरीके से मैं ह एला मस्त सॉफ्ट हो गे हे ना, कितना मस्त दिखत हे। त एकर मैं ह दूध ला डाल दूहूँ। दूध ला मैं ह मस्त उबाल ले रहूँ अच्छा से, ओकर बाद डाले हूँ। आप मन कर मलाई होही या खोवा होही, त ओला डाल सकथो। त एकर मैं ह ढक दिए रहूँ। अब देखो, मस्त उबाल आथे ना, कितना अच्छा लगत हे मस्त। एकर मैं चम्मच चला दिए हूँ। अइसने कर करके हमला 5-5 मिनट पकाना हे। 15-20 मिनट में ये बन के तैयार हो जाथे संगवारी हो, बहुत ज़्यादा टाइम नहीं लगे। मैं तो अइसने बनात हूँ। एकर ड्राई फ्रूट ला मैं काट लिए रहूँ, ओला डाल दिए हूँ। मैं हमेशा अइसनेच बनात हूँ और मोला इसी ही अच्छा लगथे। त ये मैं एकर नारियल के खोबरा ला डाल दूहूँ। एला हम देखो मस्त सुखा दिए हन दूध ला, अइसने बढ़िया लगथे मस्त। गाजर के हलवा बन के तैयार ही हो गे हे, त मैं एला निकाल लूँ। लगभग 15 से 20 मिनट समय लगिस हे। तो आप मन भी नया साल के अवसर पे बनाओ और मोर तरफ से मीठा करो। और जम्मो संगवारी मन ला नया साल के बहुत बहुत शुभकामनाएं। तो संगवारी हो, आप मन ला मोर रेसिपी कैसे लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर करहू संगवारी हो। तब तक के लिए धन्यवाद।